चराचरेरे माई वास करेवाळ चैतन्य आदि माया शक्ती। गुरुरो दैवत पारब्रह्म जगत गुरु संत सेवालाल महाराज। ए बंजारा समाजेन ज्ञान वताळो संत जेतालाल महाराज। ए बंजारा समाजेन स्वाभिमानेती जीवन जगायो असो हरित क्रांतीरो प्रणेता, महाराष्ट्रेरो माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब, असे थोर साधू संतेन प्रथम अभिवादन करताणी आजेर ए छोटेसे कार्यक्रमेर सुरुवात छ मायबाप हो। कुणसी कार्य आपण कराचा, ओ कार्य निमित्त रच। आजेर कार्यान कारण लागच मायबाप हो। आज हमारे माईती 4 दने पूर्वी हमारो दादा निकळन चलगो, स्वर्गीय दयारामजी दादा राठोड, रेवाळा विठोली, हे आपणे माईती निकळन चलगे। आणि तमार तांडेर नायक, कारभारी, आसामे, डायसाणी, हसाबी नसाबी येंदून मारो कोटी कोटी प्रणाम करू छू। आणि वेळ छ 15 मिनिटेरो, ए 15 मिनिटेरे माई माती जे सेवा घडी म तमारे सेवाम छू। आणि चालू विषय सुरुवात करेवाळो छू। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। तपस्वी रामरावजी महाराज की जय। बोल रे भाई सब साधु संतन की सगुण। आपणे बंजारा समाजेमा माय बाप हो, जना आपण कार्य सुरुवात कराचा, ओ कार्यामा गणपतीन बलाई शिवाय, संत सेवालाल महाराजेन तुकारी मारे शिवाय आपण कार्यान सुरुवात कोनी करते। करताणी दी शब्देम संत सेवालाल महाराजेन तुकारी मारेर छ। करताणी केर छ, संत सेवा भाया आपणे समाजेम जन्मेन जर ना आतो, तो आपणो बंजारा समाज एक प्रकारेर आज भी आपण डुंगर खोळा हिंडते हिंडते एक प्रकारेर आदिवासी ने रेजा वाडरा भिया। पण आज जे आपण स्थायित छा, ये आपणेर कृपा संत सेवालाल महाराज आणि बंजारा समाजेरो हितकारी असो नेता बनन चलगो वसंतरावजी नाईक साहेब। तमार गामेन शाळा सुद्धा शिकन चलगो। असे एक प्रकारे संत आणि नेता जन्मेन आवगे, करताणी बंजारा समाजेरो एक प्रकारे उद्धार वेगो छ। करताणी वो संत सेवालाल महाराजेन दी शब्दे माई तुकारी मारताणी भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। तू जन्मला रे सेवा भाया रे। केली जारी वाया। वा, वा, वा। आज आपण देखरेचा भिया, हावनी। आपणे आंखी समोर आज आपणे बालबच्चा, हा, सुधे वागरे कोनी। याडी बापेती सुधे बोलरे कोनी, समाजेम सुधे कोनी बोलरे। हावनी। आणि एक प्रकारे नाळी नाळी आपणे बालबच्चान व्यसन लागो भिया। लागो, लागो। व्यसन केर कनती लागो, हा, की आपणेरो लक्ष उंदू पर छेचा, हा, जे वेळेस आपण लक्ष आपणे स्वतःर बालबच्चा पर पुर जाय, वारे वा। जना संत सेवालाल महाराज आपोआप जलमेन आ जाय बंजारा समाजेर माई। हा। कारण केन काही हरकत छेई, वा, वा। केर छ, तू जलमाला रे सेवा भाया। मान मर्यादो आजकाल रे कोनी माय बाप हो। हावनी। आज आपणेती एक प्रकारे, वा, वा। बोडी एक प्रकारे सासूती आज कोनी रे री। हा। बालबच्चा याडी बापेती सुधे कोनी रे रे। रे रे। समाजेम कोई जर केनी बोलतो हे, हा, तो आपण एक शब्द बी सुद्धा सांभळन लेरे कोनी। हावनी। करतानी आपणे पिढी भी आज आपण देखाचा, वा, 20 वर्षेर बालबच्चा हे, वो आज व्यसन करोच, हा, वो आज गुटखा खावच, वो आज दारू पिवच, एक प्रकारे आपण लक्ष ये पर चाय, वा, जना सेवा भाया जलमेन आय, करतानी केच, हा। एक वणा सेवालाल महाराजेन आपण अरदास करेचा, हा, की बापू भाया, ए समाजेम तोन आणू लागच, हा, आणि कती एक समाजेर लाज तोन बचाणू लागच, अरे वा, वा। करतानी तोन अरदास। हावनी। तू जलमाला रे सेवा। संत सेवालाल महाराजेन वंदन करना के माय बाप हो। पण आज हमारे बापूरो कार्य छ, साधू संत केन चलगे। ज्याची खावे पोळी, त्याची वाजवावे टाळी. त्याची वाजवावे टाळी. हावनी. करतानी जोक जोक चालेल. हमारे बापूरे एक प्रकारे नामदाने सारू आयचा। रोज नामदान करिया। करतानी केर छ, असो एक प्रकारे तीन बेटा एक बेटी। असो परिवार सोडताणी आपणो बापू आज स्वर्गेरी वाट झलगो भिया। हावनी। आणि आज तमारा हमा पर वेळ एक प्रकारे भगवान लानाको। हावनी। करताणी केरच, आज सारी गाम झुरच, झुरच, आज परिवार झुर्रोच, अरे वा वा। आज सगाशण झुर्रेच, 16 भाई सगाशण झुर्रेच, वा वा। गणगोत झुर्रेच, हावनी। नात्या पोत झुर्रेच, हा। फक्त केर सार, ओ बापे सार। हावनी। कारण वो आज बाप आपणे माईती निकळन चलगो, कारण केरच। काई वेळा लायो रे भगवान, मारो बाप लेगो बुलान काई। काई वेळा लायो रे भगवान, मारो बाप लेगो बुलान। काई वेळा लायो रे भगवान, मारो बाप लेगो बुलान काई। रे भगवान, मारो बाप लेगो बुलान। काई वेळा लायो रे भगवान, मारो बाप लेगो बुलान। मारो बाप मारे कंती लेगो बुलान। लेगो रे लेगो। आज सारी लोक दका जाय। हा। पुरो महाराष्ट्र दका जाय। हा। पुरो भारत दका जाय मंडपेरे माई। पण मारो बाप दकावाळो छे भिया। हा, हा। करताणी ओ भगवानेन केरच। वा, वा। काई वेळा लायो रे भगवान, मारो बाप लेगो बुलान काई। रे भगवान, मारो बाप लेगो बुलान। ए, पति पत्नीरी फोड नाको जोडिया। मारे याडीर हात पगेम बेडिया। बाल बचा कीदो रे दान दान, मारो बाप लेगो बुलान काई। रे भगवान, मारो बाप लेगो बुलान। ए, काई वेळा लायो रे भगवान, मारो बाप लेगो बुलान काई। रे भगवान, मारो बाप लेगो बुलान। ए, बाप वेतो तो, बाप वेतो तो वेते माला माला। बाप चलो वसुनी रे गिरा पाला। ओन काटा गुंडा रे भगवान, मारो बाप लेगो बुलान काई। रे भगवान, मारो बाप लेगो बुलान। जे वेळेसेन बाप आपणे कन रच भिया, ओ वेळेसेन बाल बचान सुद्धा फिकीर रेनी। अरे वा वा। आज वो बाप जर ओ पालेरे माई रेतो तो, तो आज बाल बचा निष्काळजी रेते ते। अरे वा। पण आज बाल बचा जबाबदारी होगी। हावनी। तीन भाई छ, एक भेन छ, एक सारी परिवार छ। अरे वा। करताणी सारी परिवारन लेताणी आज वो भाईन चालणू लागच। हावनी। करताणी केरच, असो वेळ भगवान तमारे हमारे पर लानाको। लानाको, करण केरच। हावनी। काई वेळा लायो रे भगवान, मारो बाप लेगो बुलान काई। रे भगवान, मारो बाप लेगो बुलान। ए, मारे याडीर देख जायेनी आला। ए, हरदा लगाव बापू तन पाला पाला। रोवा माता कुटन तन दान, मारो माईती आपणो बाप निकळन चलगो। चलगो, चलगो। पण, हा, तीन भाईन एकच विनंती करेर छ मार भाई ना, अरे वा वा। की ऊ एकली भेन छ, हा, ऊ ललिताबाई छ रेवाळ धाब्यावाळ छ। हा। आणि ओ बाईन एक प्रकारे बापेरो प्रेम दे दिजो। हा। ओ बापेरो कनाई वन आठवण ना आव। वा वा। असो एक प्रकारे वन प्रेम देताणी, हा, ओर रस दवाळी करताणी, वा वा। वन सुखेती एक प्रकारे आनंदेती वन वाट लगा दिजो। वा वा। जनाच तमारे बाप ये अवडा मंडपेन शोभा आय। ये मंडपेन शोभा आय रा। करताणी केर छ। हावनी। भेना तारी भिया ढावले मारो री, भेना तारी भिया ढावले मारो री। भेन तारी भिया ढावले मरोरी। अरे वा वा। भेन तारी भिया ढावले मरोरी। रस दवाळी करे छ ओरी। विरेणा तारी वाट जोरी। विरेणा तारी वाट जोरी रे। वा वा। तारो भेन एक एक पल तारो वाट देखेवाळ छ भिया। देखेवाळ छ। करताणी केर छ। हावनी। भेन तारी भिया ढावले मरोरी। रक्षाबंधनेरो सण आवच। अरे वा वा। वो एक प्रकारे भेन राखी बांधच। हावनी। उ राखी रेनी उ धर्मेर गाठ रच रे भिया। वा, वा, वा। एक प्रकारे मारे वीरा पर, हा, कुणसे संकट नाही चालू। अरे वा। मारो वीरा जसो प्रगती करोच, हा, तसो प्रगतिशील रेणू। रेणू, वरसानु रेणू। भेन ओन राखी बांधच। अरे वा। पण आज आपण देखाच कुणसे भेनन एक प्रकारे भाईरो दुःख छ। हा। कुणसे भेनन भाई बलायनी, हा, ओ वातेर दुःख रच भिया। हावनी। पण एकली भेन छ, वा, वा। ओ एकली भेन काही कमी मत पडे दोजो। पडेनी, पडेनी। असं आपणे पंचवडीती तमने केणू छ। वा रे वा। करण केर छ, भेना तारी भिया ढावले मारोरी। वा, वा। जगमय अनमोल छ। हा। अतरा बोलतोय म मारो विषयन विराम दूचू। वा, वा।